ऐसा मुआना मर्द हमार बाटे कि ओकर बारे में सोच सोच के हमार दिमाग खराब होखत रहेला। और ओकर संगही के जितना वो दोस्त संगतियारा लबस न उतना के नौकरी लागल। आ हमार मर्द आवारा नियन पूरा गांव घूमत रहताटे। का कुछ हमार तो दिमाग ऐसे ही खराब भई रहता। का हो कोनो बात बा का? कोनो बात बा का? हमार भतार उतार हवा का तू के पूछे तड़ा बोला ना तनी। तो तार भातारे न हई चिहत नहीं खू का? काहे खिसियाइल बड़ू? तू हमार भतार ना हड़। हम तारा संग खिसियलो नहीं खी। काहे? हम तारा से बढ़िया चौभोका ना बा, घुरेठाना बा, झगरुआ बा, हम मंगरुआ बा कि मोय के नौकरी लागल। तोरा के जय रे नौकरिया ना लागल बा। देखो जिंदगी में कुछ बनम चाहे ना बनम लेकिन फादर जरूर बनम। फादर? हाँ कमैबा ना त खैबा खियैबा या खैबा का घेमाड़ा। देखो हमारो तने सोच बा कि जिंदगी में कुछ बनम चाहे ना बनम लेकिन फादर जरूर बनम। और तू माई जरूर बनबू, चिंता मत करो। माई बनेबा? हाँ हो माई बनेबा। माई ना रे रुक माई तरह के बनवाओ तनी रुक।